जब देख के पर पीरा। मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले आंसू चुहथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जी कलप कलप जाई, अंतस ह कलबलाई। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। ओ हो, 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 हो। काय भजन, काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा। जेन महतारी 9 महीना तक के कोख में रखिस, इतना पीरा सहि के जनम देइस। बेटा, वो महतारी के पीरा के लाज बचा ले, भगवान कसम, दुनिया में एखर ले बढ़ के कोई भजन नहीं हे। हनुमान चालीसा याद हे, रहना चाहिए। संझा बिहनिया रामायण के पाठ घलो करथस, करना चाहिए, बढ़िया बात हे। जगत प्रसिद्ध प्रातः स्मरणीय परम पूज्य प्रदीप मिश्रा जी महाराज कहिथे, का कहिथे? एक लोटा जल सारी समस्याओं का हल। रोज जल चढ़ाथस, चढ़ाना चाहिए, बढ़िया बात। लेकिन खुद के माँ बाप के लिए एक गिलास पानी तोर हाथ से नहीं निकलत हे, त शिव जी में लोटा लोटा जल चढ़ाए से भी कोई फायदा नहीं हे। हाँ, अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन हम, स्वर्ग। झुकझुकी लाइट लगा के, मेड इन चाइना वाले, मेड इन चाइना लाइट लगाए से घर स्वर्ग नहीं बने बेटा। संझा बिहनिया दिया बारे से भी घर स्वर्ग नहीं बने। मोर बेटी महतारी मन ध्यान से सुनना, घर स्वर्ग कब बनही? कब बनही? सास ससुर के प्रति प्रेम होना चाहिए, पति पत्नी में प्रेम होना चाहिए, भाई भाई में प्रेम होना चाहिए, बहिनी के प्रति सम्मान होना चाहिए। घर स्वर्ग बनाए के जरूरत नहीं है, घर ऑटोमेटिक स्वर्ग बन जाए। हाँ, घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाई, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। ओ हो, ओ हो। ओ हो, ओ हो, ओ हो। ये मन सब भजन हे। गाना जरूरी नहीं हे, नहीं हे, जिंदगी में करना जरूरी हे। हैं? करना जरूरी हे। अउ काय भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास रस्ता भटक गे हे, हाथ ल पकड़ के रस्ता म ला दे, ये भजन हे। कोई अपाहिज घिसलत आत हे, त फटफटी म आत हस, पाछू म बइठार ले, ओकर घर तक के छोड़ दे, ये भजन हे। मोर बेटी मन, मोर बहिनी मन, बेटा ध्यान से सुनना, मैं आप मन ल कहत हंव। तुंहर घर के दुवारी म कोनो दिन अचानक कोनो बेरा कोनो जाके चिल्लाथे अउ कहिथे, का कहिथे? दाई, बासी दे दे, दाई, रोटी दे दे, दाई, एक मुठा खाए बर दे दे, दाई, अइसे कहिके चिल्लाथे। भिखारी चिल्लाथे ना, चिल्लाथे ना, चिल्लाथे। लेकिन दुख के बात हे साहब, मैं पठारी डीह के मोर बेटी बहिनी मन ल नहीं कहंव, कतको जगह के बात हे। दुवारी भिखारी चिल्लाथे, "दाई बासी दे दे।" अउ भीतर पार ले वो दाई चिल्लाथे, "अई हमर घर कोनो नहीं हे।" होगे भजन। अरे टेंशन नहीं लेने का। हाँ, बड़े बड़े के आदमी घर म खाए बर नहीं रहे कोनो दिन। मान ले जाए कहूं भिखारी दुवारी म आए हे अउ सही सही वो दिन तोर घर काहीं खाए बर नहीं हे, कुछ नहीं करना हे बेटा, एक गिलास पानी निकालना हे, ला के भिखारी ल देना हे अउ हाथ जोड़ के कहना हे, "भैया, कोनो काल के भगवान कस मोर दुवारी म आए हस, आज मैं गरीबिन काहीं नहीं रांधे हंव, ले मोर हाथ के एक गिलास पानी पी ले," कहिके। आप ओला भिखारी ल देहू, वो हंस के स्वीकार करही। आप ला लाखों के आशीर्वाद दे के जाही। अउ ये काम ल कहूं पठारी डीह के मोर बेटी, मोर बहिनी, महतारी मन करे, त मैं पावन मंच म बइठ के कहत हंव, बेटा, जिंदगी म कभी हवन करे के जरूरत नहीं पड़े। सबसे बड़े यज्ञ भूखे ल भोजन कराना। अउ एला कराहू त होही का? अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। ओ हो, ओ हो। आप सबसे निवेदन, आप सबसे निवेदन, जहां भी जाना, कथा सुने बर अपन मन ला, अपन चित्त ला एकाग्र करके कथा सुनना, नहीं तो, नहीं तो यहू रिएक्शन कर देथे। कोन ला? जेन सावधान होके नहीं सुने तेन ला। हाँ, रामायण में लिखा हे, सुनना बेटा, माता सती अपन पति भोलेनाथ के संग म रामायण सुने बर गइस। जइसे आप मन आए तइसे ओहू गइस। अब भोलेनाथ ध्यान मगन होके कथा सुनत हे, लेकिन माता सती कथा डहार ध्यान नहीं दिस। आज के भाषा में कहे जाए ना, आज के भाषा में, तब भोलेनाथ कथा सुनत रहिसे अउ माता सती मोबाइल में गेम खेलत रहिसे। आज भी होथे, आज भी होथे। आदमी सबसे ज्यादा मोबाइल चलाथे कहाँ? कथा पंडाल के नीचे में चलाथे। चाहे वो वीडियो लेही ता, चाहे ऑडियो डाउनलोड करही ता, चाहे सेल्फी लेही ता। अउ सेल्फी भी लेथे, कइसे लेथे? अइसे। या भगवान बने मुंह ल बनाए हे, कइसे मुंह ल बना के ले? ये डहार मन कइसे लेथे, लेथे त? या, या। भगवान बढ़िया रूप रंग बनाए बेटी, कभी भी सेल्फी लेना, ऐसे मत करना, प्रेम से लेना। अउ कथा पंडाल में निवेदन, मोबाइल फ्लाइट मोड में या स्विच ऑफ करके रखना। अरे वाह, का कहिथे? ओही गाना के मुखड़ा बेटा, इही ल भजन कहिथे। तोर दिमाग म इही ल मया कहिथे भरा हे। अभी तोर उमर नइ होय हे, अब बहुत दूरिहा जान डरेस तैं। हाँ, हाँ। कथा सुने बर जाना, भोलेनाथ कथा सुनिस अउ माता सती नइ सुनिस, त होइस का? होइस का? अपने ददा घर के बरत आगी म झपा के मरे लग गे। रामायण मनोरंजन के साधन नोहे साहब। यहाँ केवट समाज ज्यादा हे ना, निषाद समाज। मजेदार बात बताओं, शायद कोनो रामायण वाले मन नइ कहे होही, आज मैं कहे के जात हँव। विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। विप्र के लिए, धेनु के लिए, सुर के लिए, संत के लिए भगवान अवतार लेके आइस, ओ मन ला छाती में नइ लगाए हे। लगाए हे? नइ लगाए हे। त भगवान कोन ला छाती में लगाइस? भगवान केवट ला छाती से लगाए हे। भगवान गिद्ध ला छाती से लगाए हे, भगवान भलुआ ला छाती से लगाए हे, भगवान वानर ला छाती से लगाए हे। ए मन ला छाती में लगाए बर आए हे अउ बाकी झन ला तारे के नाव लेके आए हे। तेखर सेती मैं निषाद बस्ती ल प्रणाम करत हंव। वाकई में निषाद नहीं, ये तो सिंगरेरपुर के निषाद कस लगा साहब। हाँ, कथा सुने बर जाना, तन मन ला शुद्ध शांत लगा के सुनना। अउ कोखरो मान ले जाए, बुद्धि कहूँ ए मेर खप गे हे। नहीं त आजकल आदमी ज्यादा सोचे ल धर ले ना, कथाकार मन कथा कहिथे, लेकिन सुनइया मन उपरहा दिमाग लगाथे। काबर विद्वान हे, कथाकार मन कहिथन, "हमन ला काहीं नहीं आय, वक्ता ल ज्यादा।" श्रोता मन विद्वान रहिथे कहिथे, तेखरे सेती श्रोता मन अपन दिमाग लगावत हे। अरे यार, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस कहिथे, कइसे सोवत रहिस होहय? सुनइया मन गोठियात हे आपस में। त मैं यही कहना चाहत हंव भइया, वो रावण के समस्या हे, तोला का करना? वो कइसनो सोवय, तोर एक ठन मुड़ी हे, तैं जइसे सोचत तइसे सोच। अउ ए बुद्धि खपाही ना, कथा पंडाल में बइठ के, तेन तीरथ जाही, बरत जाही, दान करही, धर्म करही, कोई फरक नहीं परे साहब, कोई फरक नहीं परे। हाँ, काबर? कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए आसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हांसी। तो करना का हे? बैरागी के संग धर ले। तो बैरागी कोन? कोन हे बैरागी? अभी निषाद जी कहात रिहिस ना, संचालक भूपेन, के भन्नू बैरागी हे, ये गलत नंबर है, ये गलत नंबर है साहब। मैं बैरागी नो हूं मेरे बाप, मैं जात के बैरागी हूं। मैं जात के बैरागी हूं बेटा। अउ दुनिया में दुए झन बैरागी हे, तीसरा बैरागी खोजत खोजत मर जाबे। अउ ये पठारीडीह सिंगेरपुर में दोनों बैरागी बइठे हे। कोन कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी। आपके आसपास बइठे होही। अब माहौल जहां भोलेनाथ विराजमान हे, जहां हनुमान जी विराजमान हे, जहां मोर राम विराजमान हे, जहां मोर निषाद राज विराजमान हे, तो वहां का माहौल भी भक्तिमय होना चाहिए बेटा, भक्तिमय होना चाहिए। और आप लोगों के सामने मंच में बैठा है ये जात के बैरागी, भन्नू बैरागी। हाँ? बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अहि कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण, हरि हारे ला मिलथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन, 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 इही ला भजन। बोल सियावर रामचंद्र की जय।